8 गो चौका, 4 गो छक्का औरो 22 गेंदा में 50 सब बेकार हो गईल भैया। रोमांचक मुकाबला में एमआई 9 रन से जीत लेहलस बाजी। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तावा जानल जाई विस्तार से। पांडे जी, ये गुजरात आ मुंबई वाला मैच देखनी, दोनों तरफ के बल्लेबाज गेंदा के मार मार के तो फुलैले रहे। देखत तो रही तिवारी जी, एकदम बवाल मैच रहे। गुजरात के तो आदते बा अच्छा खेलबो करी लेकिन जीत न पाई। आधा टीम तो 70 रन पर ढेर हो गई रहे, लेकिन वो भारतीय फुलमाली पूरा बिजली गिरा देल मैदान में। बिल्कुल सही कहला पांडे जी। उ तो 22 गो गेंदा में 50 ठोक देले रहे, 8 गो चौका जड़लन आ 4 गो गगनचुंबी छक्का हिलैले रहलन। हमरा तो लागत रहे कि एगो सुपर हीरो वाला सिनेमा चल रहल बा। तिवारी जी, हमरा तो लागत रहे कि भारतीय फुलमाली मैच के जिता दी, लेकिन जैसे ही जीत के खुशबू आयल, अमेलिया करके बॉल आके पूरा महक उड़ा देलस। भारतीय फुलमाली के आउट करके मैच के रूखे बदल देलस। सही पकड़ले बानी पांडे जी। उ विकेट तो मैच के गियरे बदल देलस रहे। ओकरा बाद तो गुजरात के पुछल्ला बल्लेबाज दबाव में पीछे पर बैठ गईलन रहे। मुंबई के अगर बल्लेबाजी देखल जाई तो हरमनप्रीत 34 गो गेंदा में 54 रन ठोक देले रहे और नटसिवर ब्रंट भी 38 रन बनैलस। हेली मैथ्यू आ अमनजोत कौर 27 रन के योगदान देहलस। मुंबई इंडियंस के टीम 6 गो विकेट खो के 179 रन बना पैलस 20 ओवर में। गुजरात के गेंदबाज कुछो खास प्रदर्शन न कर पैलस। तनुजा कंवर, कासबी गौतम, प्रिया मिश्रा और एस्ले गार्डनर एक एक ठो विकेट चटकैलस। गुजरात के बल्लेबाज अमेलिया कर आ हेलू मैथ्यू के सामने घुटना टेक देले रहे। ये दोनों 3 गो विकेट चटका के गुजरात के तो कमरे तोड़ देले रहे। गुजरात के बल्लेबाज भारतीय फुलमाली के अलावा केहू कुछो खास रन न बना पैले। ई मैच में हरलीन देओल के भी बल्ला शांत रहल, मात्र 24 रन बना के पवेलियन लौट गए। कप्तान एस्ले गार्डनर भी 0 पर आउट होके मायूस होके चल देहलस। देखी तिवारी जी, अब मुंबई इंडियंस के मज़ा आ गई बा। डायरेक्ट फाइनल में जाए के एगो मौका बा। अगर आरसीबी के हरा देलस तो बल्ले बल्ले, आना तो नेट रन रेट के हिसाब से झोला टांग के घूमे के पड़ी। पांडे जी, एगो बात कही, ई भारतीय फुलमाली के बल्लेबाजी देख के तो दिल खुश हो गई। उ लड़की तो सचे में गजबे खेलेली। मैच तो न जीत पवलस, लेकिन दिल जरूर जीत लेहलस दर्शक के। आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।